नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मानो बहुत बहुत स्वागत है। तो आज आपरे हमें एक बात निजर करूं, कपिल मुनि रे श्राप हूं राजा सगर रा 60,000 बेटा जळन राख वे गया। तो कपिल मुनि राजा सगर रे लड़कों ने श्राप किण कारण दियो, क्यों दियो, और उणने बाद रे मां बारी मुक्ति कीकर हुई, बा बात आपने हुणावूं। आप इण बात ने ध्यान लगान श्रवण करो। अगर आप चैनल माथे पहली बार आया हो तो इण यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा दो। उणूं कई वे, वीडियो अपलोड करते आपरे मोबाइल स्क्रीन रे माथे नोटिफिकेशन पहुंच जावे, आप हेंगूं पहला वीडियो ने देख सको। हुंकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल। इतिहास रे मों राजा असित हुआ। राजा असित रे राजा सगर हुआ। हाँ। राजा सगर रे ही दो राणियों ही। अरे। राजा सगर रे कहूँ एक औलाद कोई नी। हाँ। औलाद नी जो राजा सगर अटी अटी कई ऋषि मुनियों गया, फिर भी है जको वारे औलाद नी हुई। तो यूं फिरतो फिरतो एक समय भृगु ऋषि महात्मा राजा सगर ने मिलिया। राजा सगर भृगु ऋषि महात्मा ने प्रसन्न किया, राजी किया। हाँ। और कई साल तक बड़ी तपस्या करी। हाँ। तो ऋषि भृगु राजा सगर रे माथे प्रसन्न होया। और राजा सगर ने कह्यो, भाई, मांग है, तू काई मांगणो चावे? राजा सगर कह्यो के मांग ही तो मारे राणियों। मारे राणियों मांग ही, मैं नी मांगू। तो राजा सगर रे दो राणी ही, पहली राणी रो नंबर आयो, भाई, थू मांग ले, थारे काई सहीजे। तो पहली राणी कह्यो, मारे तो बेटो सहीजे, पुत्र सहीजे। तो भृगु ऋषि महात्मा आशीर्वाद दे दियो, तथास्तु पुत्रवती भव। तो वा मन रे मों राजी हुई और महात्मा रा चरण स्पर्श किया। कह्यो, महात्मा, आपरो तो मारे माथे एहसान रही। हाँ। और आपरे आशीर्वाद हूँ मारे बेटो होई, मारे सोनरो वे जाई। तो मैं जन्म जन्मांतर तक आपने कदी नी भूलूं। जियो। और वा आपरो आशीर्वाद लेन रवाना हुई। और दूजोड़ी राणी रो नंबर लागो। दूजोड़ी राणी भृगु ऋषि महात्मा कने जान हाथ जोड़न कह्यो, महात्मा जी, मैं ही आपरे कने कई मांगण वास्ते आई हूँ। तो भृगु ऋषि महात्मा कह्यो, भाई, मांग, थारे कऊं सहीजे? जा, थने ही के एक बेटो दूं। हाँ। वा बोली, महात्मा जी, मारे एक बेटे हूँ हजे कोनी। हाँ। तो महात्मा कह्यो, भाई, थारे एक बेटो नी सहीजे तो थारे बेटा सहीजे किता? हाँ। जद भृगु ऋषि महात्मा ने हाथ जोड़न राजा सगर री दूसरी राणी कह्यो के मने अगर देता वो मुंडेर मांग्यो, तो मने 60,000 पुत्र दो। भृगु ऋषि कह्यो, अरे 60,000 बेटा, और इतों ने थू करी काई? तो ई राणी पासो कई जवाब नी दियो। जणो भृगु ऋषि महात्मा आशीर्वाद दे दियो, जा, थारे 60,000 बेटा जन्म लेई। हमें उण पहली राणी रे तो गर्भ रे मों बच्चो और 9 महीनों वो बच्चो होयो और उणरो नाम हो असमंजस। और दूसरी राणी रे 18 साल रो गर्भवास रियो। और 18 साल रे बाद रे मोयने एक दड़े रो जन्म हुयो। दड़े रो जन्म हुयो, न तो उणे हाथ पांव न मुंडो कई नी, एकदम दड़ो टाइप दड़ो। और वो जन्म लियो जण राजा सगर आपरा संतरियों ने कह्यो, के भाई अठे आओ। ओ दड़ो है, कोई मनुष्य रूप वे तो अने आप मोटो ही करो। ओ कोई मनुष्य रूप में तो है नी। दड़ो है, इणो कोई आकार है नी, ई आप कांई करो इने। जान कठे ही जंगल में इने फेंक दो, तो उठे कोई जंगल रा जीव खान राजी होई। हुआ भाई, संतरियों आ बात हुणी। राजा सगर कांई कीनो, आपरे जो मोटो बेटो हो नी राजा असमंजस, उणने कोई कारणवश देवटो दे दियो, देश निकालो दे दियो। आपरे ही पुत्र ने राजा सगर देवटो दे दियो। अड़ने वो दड़े रो जन्म हुयो जणो संतरियों ने कह्यो, भाई, थे यूं करो, हिम रे मों ले जान अन दड़े ने फेंक दो। बे संतरी उण दड़े ने लियो है। दड़े ने लेन बे हिम रे मों रवाना होया। बेता बेता मन में विचार कियो के राजा है। राजा आज तो कह्यो के अण दड़े ने हिम रे मों फेंक दो। कोनी नो अभी हिम रे मों अण दड़े ने फेंको, तो कल राजा कहे के मारो दड़ो पासो लान दो तो मैं आपी लान कठूं। राजा ने खा जाए। राजा रा तो कहे नी, कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। राजा जोगी अगन जळ, ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत रहना। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत रहना। भूल चूक महाराज भरोसा कभी नहीं करना। जळ है, जोगी है, जमराज है, और भूल में ही कदी भरोसो नहीं करनो। आपरी सीमा रे मों रे जड़े तक तो घणा ही फूटरा है। अगर आपरी सीमा है लांघ दे, तो उणने बाद रे मों कोई काम रा नहीं है। तो उण संतरियों मन में विचार देखियो, आप यूं करो, अण कुएं रे मों नोख दो इने। अब नोखो बारे जणो तो कोई प्राणी खा ले, जीव जंतु खाई जणो ओ तो नष्ट वे जाई, इन पसे राजा करो, आपने पासो मंगा दियो तो आप ले जाओ कहूँ। उण जंगल ने मों एक हूनो कुओ। हूनो कुओ, उण माथूं कोई पाणी हींचता कोनी। तो वे संतरियों कहूँ कीनो, उण दड़े ने उठान उण बेरे रे मोयने नोख दियो। बेरे रे मों उण दड़े ने नोख्यो, वो दड़ो पड़ते ही उण दड़े रा टुकड़ा टुकड़ा हो गया। बेरे रे मों पड़ते ही टुकड़ा टुकड़ा होया। और उण टुकड़ा रा 60,000 टुकड़ा होया। अरे। एन 60,000 रे मों छोटा छोटा जीव पैदा होया। छोटा छोटा जीव पैदा होया और मनुष्य रूप धारण करन बड़ा होन बारे आवण ढूका। लैण वाइज उण बेरे रे मों बारे निकलण ढूका है। आप जाणो 60,000 ही घणा वे। तो बे उठूं सीधा ही राजा सगर रे रावळे होमे रवाना होया। राजा सगर मन में विचार देखियो, भाई, ए इतनी मोटी फौज ना ओमणे दरबार होमे आवे। वो न मती वो, कोई राजा ओमणी नगरी रे माथे अटैक कर लियो। और आपे यूं करो, हाथों हाथ अपनी फौज तैयार करो। तो राजा सगर आपरे हाळी बाळदियों ने, संतरियों ने, सेनापतियों ने हुक्म दियो कि थे फटाक दे तो अपने फौज तैयार कर दो, क्योंकि कोई राजा री फौज आ रही है। पहला कहूँ वो तो गुप्तचर होता, सोने सोने जो पेट री बातों ले लेन राजा ने कह देता। राजा रा एड़ा आदमी छोड़ियोड़ा होता। तो राजा रा आदमी राजा ने बात करी, राजा फटाफट युद्ध री तैयारियों कर ली। आप आपरा शस्त्र राजा का पाटी हाथ में लिया, घोड़ा तैयार कीना, रथ गाड़ियों सब तैयार कीना। एन युद्ध रे वास्ते बे तैयार हो गया। अड़ने बे युद्ध वास्ते तैयार होया, अन बा सेना ज्यों आवती देखे आपरे रावळा में, मन में विचार देखे, रुके ही नहीं है। सीधी हमने रावळे में आवे हैंग पैदल। इने मों ठा नहीं पड़े, सेनापति कियो है, मोटे छोटे और ध्यान नहीं पड़े। माथे रे मोयने मोटा मोटा मुकुट पहरियोड़ा। और सीधा अठे आवे पण राजा सगर बोला बोला हमें ऊभा। हमें आवे जो कोई उण राजा सगर रे पगे लागे। राजा सगर कह रे, भाई, थे इता कुण हो? तो के, हे पिताश्री, मैं आपरी ही संतान हो, आपरा बेटा हो मैं। तो कह रे, म्हारा इतरा बेटा थे हो किता? तो के, पिताजी, मैं 60,000 भाई हूँ। राजा सगर मन में विचार देखियो रे अपने 60,000। हवे। तो अण पृथ्वी रे माथे, अण धरती रे माथे, हाँ, हाँ, पूरो ही पूरो राज अपनो ही होणो चाहिए। हवे। क्योंकि 60,000 म्हारे बेटा है तो पृथ्वी रे माथे राज अपनो होणो चाहिए। हमें उठे कई है, राजा सगर रा 60,000 ही पुत्र राजा रे रावळे रे मोने आया। हवे। और राजा उण आपरे पुत्रों ने कह्यो, भाई हुणो, अबे यूं करो, अश्वमेघ यज्ञ करो। हवे। घोड़े ने छोड़ दो। हवे। घोड़े ने खुलो छोड़ दो, तीन ही है जको लोकों रे मो सो फिरतो। पूरी पृथ्वी रे माथे सो फिरतो। हवे। जको भी अण घोड़े ने पकड़न बांधे, हवे, और घोड़े ने पकड़ने री कोशिश करे, वो राजा सगर रे 60,000 पुत्र हाथे। अठे हुए जको राजा सगर अश्वमेघ यज्ञ शुरू कियो है। हाँ, हाँ। और वो एक घोड़ो श्याम वर्ण छोड़ दियो। ओए। घोड़े ने धरती रे माथे खुलो छोड़ दियो और घोड़ो रवाने होयो। इंद्र भगवान मन में विचार देखियो, घोड़े ने पकड़न बांधे नी। हाँ। जके ने राजा सगर रे 60,000 बेटों रे हाथे युद्ध करनो पड़ी। अबे। तो राजा सगर रा 60,000 बेटा है, इंद्र मन में विचार कियो, अबे, कि आपे 60,000 बेटों रे हाथे कदे युद्ध करो अने कदे हरावो। अबे। ए तो है आप घणा। हाँ, हाँ, तो आपे यूं करो, सोने सोने जाओ, वो घोड़ो ले परो, अर कठी लुका दो। अबे। तो इंद्र भगवान कई कीनो, उण घोड़े ने आन हाथ घालियो, अन घोड़े ने उठूं खोलन ले रवाना हो गया। ओहो। इंद्र भगवान ने ठा हो। हाँ भाई। राजा सगर रे यज्ञ घणा ही कियोड़ा है, अन 100 यज्ञ पूरा कर लिया। राजा सगर रो यज्ञ सफल वे गयो। हाँ भाई। तो सीधो है जो इंद्रलोक रो राज मांगी। अन अपने तो हाथ में रे कई है को नी। नी। इंद्र यो मन में विचार कर घोड़े ने लेन तो कपिल मुनि जठे तपस्या करता, उण कपिल मुनि रे आश्रम में जान इंद्र वो घोड़े ने बांध दियो। हाँ। कपिल मुनि ने अण बात रो कोई पतो नहीं हो। कपिल मुनि आपरे तपस्या रे मो लीन हा, हाँ, और आप तपस्या करे हा। उण आश्रम रे मो ले जा लारली साइड घोड़ो बांध दियो। अरे। इंद्र तो आपरे ठिकाणे गयो परा। हाँ। इंद्र मन में विचार देखियो, कपिल मुनि रे आश्रम में कोई नहीं आ सके, हाँ। और जे आई तो डोकरो किणी धारे है को नहीं। हमें राजा सगर रे 60,000 बेटों ने ठा पड़्यो। हाँ भाई। के और अपणो घोड़े ने तो कणी पकड़ लियो। अबे। वो न मती वो घोड़े ने छोड़ाओ। हाँ भाई। भाई घोड़े ने पकड़्यो जणो तो अपने चुनौती दी है कि भाई थे मोटा नहीं हो, मोटो मैं हूँ। हाँ। इण वास्ते उण घोड़ो पकड़्यो है। हमें उण घोड़े री खोज रे मो 60,000 बेटा राजा सगर रा पृथ्वी रे माथे रवाना हो गया। ओहो। पृथ्वी रो छप्पो छप्पो छाण लियो। जाड़, जाड़ियों, खेत, खलियान, एड़ी कोई जगह लारे नी छोड़ी जठे राजा सगर रा बेटा फिरिया नी। हाँ। पूरी पृथ्वी रे माथे फिरन आया पण घोड़ो नी लाध्यो। ओए। इयो करतो करतो बोने वावड़ लागा कपिल मुनि रे आश्रम रे मोय। ओए। अन डोकरे रे आश्रम में तो आपे गए ही कोनी। ओए। हमें उठूं वे सीधा कपिल मुनि रे आश्रम रे मोय गया। ओहो। हमें आप जाणो डोकरो तो समाधि चढ़ायोड़ी, हाँ, माले रे मोय लीन हा। ओए। डोकरे ने तो अण बात रो ध्यान रियो नी। बे 60,000 ही उठे आश्रम रे मोय वड़ ढूका न घोड़ो बंध्योड़ो देख्यो। अबे। अन बोरो खोपड़ो खिसकियो रे, ओ बाबो, कपिल मुनि ने अपणो घोड़ो बांध दियो। अबे। वो न मती वो कपिल मुनि रे दन मों आज घरे नी है। हाँ, हाँ। तो उठे हमें देखो खोपड़े खोपड़े री बुद्धि न्यारी है। अबे। किणी तो अकल कासरी जिती वे, किणी आ मोटे मती री जिती वे। हाँ। हेंगों री अकल बराबर को वे नी। कणी कह्यो भगड़ो बैठो है न सोरियों करे न घोड़ो लेन गया। ले भाटो एक काकरो ले परो न कपिल मुनि रे माथे रे मो बांधियो। ओहो। ऋषिवर माला रे मोय लीन हा, माला में बैठा। झट देतोणी गुस्सो आयो, गुस्से में आंखों खोली। आंखों खोली जणो कपिल मुनि रे आंखों रे मों को एक आग बरसे। बा आग बरसणी चालू हुई। 60,000 रे माथे ही बा नजर पड़ी। हाँ भाई। 60,000 ही उठे बळन भस्म हो गया। हाँ, हाँ। 60,000 बळन भस्म होया। अठीने देखो, बे कपिल मुनि रे श्राप हूँ, कपिल मुनि रे तपोबल हूँ, आंख्यों रे मों आग बरसणे हूँ, 60,000 राजा सगर रा बेटा खत्म होया नी। हवे। बे कठे ही नी गया, बोरी आत्मा। हाँ, हाँ। बोरी आत्मा अठे मृत्यु लोक रे मोई फिरे। हवे। अठे मृत्यु लोक में फिरे। अठीनूं कई है, असमंजस ने ठा पड़्यो। राजा असमंजस रे एक पुत्र होयो। हवे। जिणरो नाम हो अंशुमान। हाँ। अठीने अंशुमान जान राजा दिलीप रे पगे पड़्या। हवे। हे ऋषिवर, हे महात्मा, आपरे श्राप हूँ मारा 60,000 दादा परदादा ए खत्म हो गया। हवे। बळन राख हो गया। हाँ, हाँ। हमें अण 60,000 जीव आत्माओं ए भटकती फिरे अण मृत्यु लोक रे मों। हवे। तो और या मुक्ति कीकर होई? हाँ। और ओ निवेड़ो कीकर होई? अरे। मोने कोई रस्तो बताओ। हवे। तो कपिल मुनि तो री बळियोड़ा ही हा। हाँ। और उणे अंशुमान ने कह्यो, भाई थू कुण है? तो के मैं राजा सगर रो पोतो हूँ, राजा असमंजस रो बेटो हूँ। हवे। तो के थू ठीक आयो। अगर थारे ओ दादा परदादा री मोक्ष करणी चावे, हवे। तो गंगा ने धरती माथे लावणी पड़ी। हाँ। गंगा ने धरती माथे लावे और गंगा रो नीर हवे। तो उणी मोक्ष हो जावे। हाँ। तो अंशुमान कई कीनो, गंगा री तपस्या शुरू करी। ओहो। गंगा री तपस्या करता करता पूरी आपरी जिंदगी गमा दी। ओए। पूरी जिंदगी गमा दी, पण गंगा मैया तो राजी हुई कोनी। हमें अंशुमान रे होया राजा दिलीप। ओए। राजा दिलीप हुया, राजा दिलीप कई है, वणी है जको गंगा री तपस्या करणी चालू करी। हमें अंशुमान तो तपस्या करतो करतो आपरो प्राण त्याग दियो। ओए। और सफलता ने हासिल नी कर सक्या। राजा दिलीप घोर तपस्या करी, एक पग रे माथे ऊभो। पूरी जिंदगी तपस्या करी, पण गंगा माई ने राजी नी कर सक्या। और वे भी सफलता ने हासिल नी कर सक्या, वे भी प्राण त्याग दिया। राजा दिलीप रे हुआ राजा भागीरथ। ओए। राजा भागीरथ तपस्या शुरू करी। अठीने नारद जी मन में विचार देख्यो, भाई, ये तीन तीन पीढ़ी हुई है। हाँ भाई। और गंगा ने राजी करने खपे, हाँ। अन गंगा राजी वारे माथे हुई कोनी। हाँ। हमें देखो, नारद जी वोने परामर्श दे, हाँ भाई। अगर गंगा ने धरती रे माथे लावणी हुई, हाँ। गंगा ने धरती माथे थाने लावणी है, तो आपने भगवान विष्णु री तपस्या करणी पड़ी। हाँ। 12 साल भगवान विष्णु री तपस्या करो, जणो थाने गंगा ने धरती माथे लावणो आशीर्वाद मिली। हवे। बाई बळे गंगा आवे नी, हाँ। आशीर्वाद मिली। उण बाद में थे गंगा धरती रे माथे ला सको। हवे। तो 12 साल भगवान विष्णु री तपस्या करी। हाँ। 12 साल नारायण प्रकट होया, कह्यो, बोल भागीरथ, कई सहीजे थारे? हवे। तो के, हे ईश्वर, हे प्रभु, हे दाता, मने गंगा ने धरती रे माथे सहीजे और मारे दादा परदादा रो मोक्ष करनो है। हाँ। तो भगवान विष्णु आशीर्वाद दे दियो कि जा, जको आपरे वास्ते गंगा तैयार है। हवे। पण भगवान शिव री आराधना करनी पड़ी। हाँ। गंगा री धारा और गंगा रो वेग इतो तकड़ो है, आ धरती है जकी सात प्याले में जाती रही। हवे। आ रसातल में जाती रही। हाँ। और बहुत बड़ो नुकसान हो जाई। हवे। आप यूं करो, भगवान शिव ने प्रसन्न करो। भगवान शिव ने प्रसन्न करो, जणो भगवान शिव गंगा ने धरती रे माथे आवण वास्ते और अण तेज वेग ने रोक सके। हवे। तो 12 साल भागीरथ भगवान शिव री प्रार्थना करी। हवे। 12 साल बाद में शिव ने राजी करिया और शिव ने बात करी। शिव कह्यो, गंगा जिण टाइम धरती रे माथे आई, हाँ। उण समय में मैं मारी जटा रे में समेट लेऊं। हवे। हमें देखो, भगवान शिव ने राजी कर दिया, भगवान विष्णु ने राजी कर दिया। हाँ। और भगवान विष्णु रे चरण कमल मांऊं गंगा आन ब्रह्म कमंडल रे मांय ऊभी रही। आहा। ब्रह्मा जी रे कमंडल में। हवे। तो भगवान ब्रह्मा जी री 12 साल तपस्या करी भागीरथ। आहा। 12 साल हूँ ब्रह्म कमंडल में निकल रवाने हुई और धरती रे माथे आवण ढूकी, उण टाइम भगवान शिव आपरे जटा रे मों समेट ली। आहा। तो जटा रे मों समेटी जणो भागीरथ कई प्रार्थनाओं करी और कई है जको कई साल माला फेरी जणो भगवान शिव रे जटा रे मों गंगा री एक धार निकली और भागीरथ ने कह्यो, आ हमें थारे लारे लारे आवे। धके धके तो भागीरथ बूओ और लारे लारे बा गंगा बूई। हमें भागीरथ ने गंगा बातों करता करता जावे। गंगा पूछे, भाई थारे दादा परदादा और मौत कीकर हुई, कठे मारिया गया, कऊं प्रॉब्लम हुई, कऊं तकलीफ हूँ मारिया। इयों बातों करता करता जावे। आप जाणो मार्ग रे मों एक जांगवी नाम रा ऋषि तपस्या करता। भगीरथ मन में विचार देखियो, भाई ऋषि महाराज तपस्या करे न आप यूं करो, ऋषि हूँ मिलण आवरां। तो जांगवी ऋषि तपस्या करया न भगीरथ रवाना होया। भगीरथ गंगा ने नी कह्यो, भाई ऋषि महाराज रा दर्शन करणा हो जद तक आप बारे ऊभी रहिजो। लेकिन गंगा ने कह्यो नी। तो जांगवी ऋषि रे आपरे आश्रम रे धके ही यज्ञ हुरू हुया। यज्ञ हाल्या न भगीरथ सीधा जांगवी ऋषि रे कने कुटिया रे मायने गया। हमासर पूछ्या और दंडवत करन बैठा उठे। जेड़े न गंगा री धारा हूँ बे हवन कुंड बीजा हैंग बुझ गया और आश्रम रे मायने जान गंगा पूरी जको समा गई। पानी में डुबो दिया। जांगवी ऋषि एकदम क्रोध में आने बैठा होया। कह्यो, रे आ हिम्मत और मारे यज्ञ नष्ट कर दियो। जांगवी ऋषि उण गंगा ने सळू भरन पी गया पूरी पूरी। भगीरथ कह रे अनर्थ हो गयो। मैं गंगा ने बारे ऊभी रहणो नी कह्यो, अठे जो जांगवी ऋषि पी गया, हमें करो कईं? तो 12 साल भगीरथ जांगवी ऋषि री तपस्या करी। 12 साल हूँ जांगवी ऋषि राजी होया, खुशी होया। जणो जान सीर गंगा ने रवाना करी। आज भी देखो गंगा रो नाम कोई जांगवी गंगा के, कोई ब्रह्मकमंडल के, कोई सुरसरी के, कोई भगीरथी गंगा के, अलग अलग कई गंगा रा नाम है। हमें बा गंगा भगीरथ रे लारे लारे रवाना हुई है। धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों, हालतो हालतो जठे कपिल मुनि रे आश्रम रे मो राजा सगर रा 60,000 बेटा खत्म होया। उठी ओ बा गंगा बूई है और राजा सगर रे 60,000 बेटों री मोक्ष वेगी है। और सब है जको परम धाम रे मो गया। ओ है जको यश हैंग राजा भगीरथ ने मिलियो। और उणने बाद में अपने आ प्रथा बनी कि जको भी जीव खत्म वे, उणना फूल लेन पे गंगा जी जाया करो। विधि पूर्वक उण गंगा रे मो हराओ, श्रद्धांजलि लो और पासा घरे आवरा। तो आशा करूं आपने आ बात बढ़िया लागी वेला। अगर मारो वीडियो आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर देजो, दोस्तों ने शेयर कर देजो। चैनल माथे आप पहली बार आए हो तो चैनल ने सब्सक्राइब करो और घंटी रो बटन दबा दीजो। पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री। अगर आप इणी बात रा अगला भाग सुणना चाहो तो आप कमेंट बॉक्स में जरूर लिख लीजो। आगे आपने गंगा री बात हुणाओ, गंगा ने कीकर श्राप होयो और कीकर गंगा रो ब्याह होयो, गंगा रो जको भी किस्सो है, गंगा रो हियाली रे हाथे कीकर पासो ब्याह हुवे, बा बात आपने हुणावला, आप कमेंट कर जरूर बता दीजो, उणने पसे रिकॉर्डिंग करोला। धन्यवाद।